घर में आता ना बिरदोंग लाग गइल बानू कि का कहे का बुढ़िया ले ना ओकरा बीमारी के चलते डॉक्टर मना का क देले बा कि मछली मुर्गा नहीं खाए के चोरा चोरा बनावे के पड़त अटवे कि कहीं ऊ मत देख लेस कहीं देख मत लेस कहीं देख मत लेस। आहा कितना सुगर मुड़ा बा आज जी करे के चूस चूस के खाई ये करे के बढ़िया से आता ना बढ़िया से भूजनी है बघरनी है लेकिन डर लगा तो कहीं बुढ़िया के गोमो के कर मत लाग जाओ तो केनियो हो तो चले नहीं मार तो भगैले बानी जा दोसरा के दुआर पकी जाके ओजे बैठी मम्मी जी हमनी के जा कुछ काम करत तनी जा गेहूं फटकम जा चाउर फटकम जा यही से ता कहनी हां मैं आराम से बना देनी धो देनी अब जतनी तनी हाथ मुंह धो के आई फ्रेश होके आ तो मुड़ा चूस चूस के खाई कितना नीक लगी अपने खाई अपन मरत के खियाई में दीदी और जी के दे दे हम औरी जन उ लोग के पसंद बा तनु लोग खा लियन जन हमारा पसंद बा हम खा लेम कितना नीक लगता हाय कगो में ले सुनो दीदी जी ना आता ना बढ़िया ले सुन मरचाई दी ननु बनावे खातिर की का कहे खातिर के कितना नीक लागेला ए बुची जी भौजी खा लेली। अरे हेनी आई जी हाला मत करी कनी मम्मी जी के डरे चुपे चुपे न बनावा तनी जा कनी के खाई मबी ए हां निकालो जाई थरिया लेके आई बूढ़ी आइली ना ओने से नंदनी बुची के घर वाले देखिए माई देखे मत ना तो ओकरा के डॉक्टर मना कइले बा छेरे लागी उ हम जाना तनी वही के चलते न आगे मसाला डलले बाड़ू हाय लदा फदा हाथ ना बनले बन जा पाना खाती नी ओकर सिस्टम पर आए लगी ती मम्मी जी खाती बनल बाटे आ सुनी ना चुपे चुपे रही अब थरिया ले आई एनिए खा ले दीदियो जी के भैया जी और सब कोई के बोला के लेके आई जाई सब कह के अंगन में बोला के लेके आई सब कोई के ना पारिक पारा खाए के ना तो चिन्हा जाई लेके आई जल्दी खाली दीदी जी के कही दीदी जी के ना तो भैया जी कम तो भैया जी के अच्छा हमारा घरे ना दो बेचारी लेके साथ देवेली तो दोसर ना दे त कहे कि मैया से चोरा के खाता इसन भले लाद जाए कुछु आ ये दादा बुझाते नहीं खे का चली हो चली तब ले ले आई खिया का आराम से ढक के तनी हाथा मुंह धो ले आई अब ओकरा बाद दे कुछु कर तब हम निमन से खाई भूख लागल बाटे एकनी के एको हाली पूछली सना हां खाना रवा खाइम के ना खाइम में भात देखा हाड़ी में उघारा ही छोड़ देले बड़ी सने कनी के अपना मने ना खे बुझात हो ई थरिया में खा ले तनी अरे ई तो मछरी बनली बड़ी सन हां ई तो मछरी खइले कुछ जूग हो गेल बा हमरा से लुकवा के नु रखत रहली सन मुंह में पानी आवे लगता मछरी हमरा खइला बाप रे बाप कहिले सोचत रहनी अब मिल जाई मछली खाए के कहियो मिल जा मुर्गा खाए के ना मिलत रहे दादा खाई खइला के बाद देख लियो सनु तो खाहू ना दिहसन हरामी होइसन हरामी कोटलो कोटने की सनो मुड़ी हो रही तो एक करे के चूसला बड़ा दिन हो गइल इतना चटक बनले बड़ी सब खिलवड़िया सरक गई खाए में बड़ा मजा होता है दादा ऐसा ने मछली खोजत रहनी चटक चटक ज्यादा ढेर दिन के बाद खाते टका बड़े बढ़िया मिला खाए के चली हो दादा तनी फर आई माई मछरिया ढोपनी हां ला एमे के मुड़ा पीसवा और का बोले बुची जी आजी क्या बोला हे माई के मुड़ा पीसवा के खइला सजी हम गए अंदनी रवाना खइनी हां ना हम ना खइनी आ दे दिए ना हम तो वही करी के खइले बाड़ी जन तो देलू एक पीस आ ये दादा जौना के डर है तौने बलका जी बुढ़िया कहां बाई बाक मायना खइले होई बिलाई खइले होई चुप तो साले मम्मी जी के देखी कने भाई देखी पहले घर में केने भाई ओ ये भगवान बिलाई हाथ ना जल्दी खाई अब एक मुड़ा लेके भागी जरते लेके भागी अब बुढ़िया को जान जमी तो छोटा का बात नहीं रुक जा अभी तो बनल बैठे बाकी मरचा तनी बेसी हो गेल बा ये तनी कम रही तौरी मजा आ गई रे बात ले ना
मछली लेम। बड़ा बढ़िया बनले लो बाकी तनी तीत नु कदेले बड़ू। कौन मछली लेम? ना ना अब ना ले। खाई लो गइल। बहुत बढ़िया से। बढ़िया बनौले भी भवैया। हैं? एक नंबर। हमारा के अपना में कबो ना खियाई ना। जब भी आए राते आई रही नु तब रोज खियावत रहेंगे कहत रहेंगे ना कोई बुता हम ना खाई। जानता रू? हां एक आदमी हमार से कहले नु हां कि मेहरारू के एक में खियवला पर पाप लागेला। ठीक है मेहरारू के हरदुआई कम होला। यही से हमने चाहिए कि तार हरदुआई कम हो। तब हम पानी पी लेम तरवा पानी ना पियम। ना ऊपर से पी लेबू तो कोनो दिक्कत नहीं है। नीचे से अरे मुंह जल डाल के जल पी। हां कहत रहे हमार दीदिया नु के ए बुचिया एगो में खइला पे प्यार बढ़ेला और प्यार होखेला। तो हमनी के तो प्यार ऐसा हो बैठे। रात रात भर होला। तो रात रात भर होला ना। उहो एगो में खा के रात रात भर करेली। जीजा ओकरे में खालम रोज। रोवेला का हां जीजा रोज हां ए तो मेहर मौक लो हमान। हां रोज खालम। पोछिए ले आई पोछिए। ना ना अब कुछ मतलब काहे हो गेला तने में जी पेट बा होइसन देह बा होइसन खातनी 100 ग्राम से कम खातनी। हां तो हमर भोजन कम हटे देही बेसी लागेला। हे जी देखिन हमर बुखार आ गेल जाई दवाई तन ले लेते खोराक लग गेल बुखार। हां अच्छा रुको गो जी दीदी जी हम भैया जी के मुर्गा खिया देनी हां आए ई का रे पगलाइल बड़ू का। हम मुड़ा खानी हमरा नीक लागेला मुड़ा। आई मुड़ा खाई ना। ई भगवान त मम्मी जी खा गनी का मुर्गा जी कि बुची जी खा का झूठ बोलतनी। का जने अभी तो हमू नहीं की कहले बे आप जा तनी खाए अभी हमू नहीं की कहले। ये बताई मम्मी जी त बानी ना पानी हो नंदनी बुची के दुआर पर त के के खइले से मुर्गा को जरा के ध देले होई कि हमर पसंद बता गोतिनिया के ना तो का के ना खाए दे हम। तब का जने अब हम नहीं की जानत। हे में मुड़ा हम ले ले बनी। यहाँ के परिवार कोई जानते नहीं के तक का भइल। यहाँ का मुड़ा ना खाई ना। यहाँ का पेट खोई नहीं है आए ओकर पीठ खोई नहीं है। एगो गोड़ ले ले रहनी हां। गोड़ कहा रहे पूछिए। उहे नु हां ई बताई मम्मी जी के दवाई चलता तो उ बेचारी खुद ही अपन पेट जतले बाड़ी। वो तो तहनी के देखा सा वहां का भिंडी के भुजिया बनावा रहे खुद कहते नहीं कि मैं ब्लड प्रेशर बढ़ गेल बेटे खुद कहत रही तो काहे के तेल मसाला दिया के अपन माता से पूछेला जा तनी पूछो तनी नु इतना बढ़िया से मुड़ा धरे जा जा देखला देवरू बबुआ खइले यहां की बता तनी को कराया मैं पलट देता ले जाना ए बता बिना मतलब का खाली ना का फोफियात रहला एकर लड़े खातिर मुड़ा ना अभी हम नहीं की खइले मछरी अभी तो रवे के लिए के देनी है पलट दे हम खाना खाए बनी कोनो दिक्कत नहीं है। पलट देस हमर मरद खा लेलस नु त हमर मरद खा ले त हम खा लेनी जा सारा खातिर तो हम लिया देब ऑनलाइन कर दे ना जी ऑनलाइन ना ठीक लागेला खाली हाथ धोई तो छिपा पा हम टांग के लेके जाए नो का जाने के खा लेलस मुड़ा अपन ही चोरबा के खलवाड़िया धइले होई जी झूठ बोलतिया। हां के मनवा के दीदी अपन मर्दा के देले बाड़ी खाए के नु त का जाने उहे खइले हो कियन बहाना भी एगो हो जाता नहीं की जानत और झूठवा उठाई ओ जे दादी हाथवा धोले त चिल्लाई बा बतानी। हां बन गुले के एको पीस के भेंट ना भइल त ना कैसन स्वाद के बनल बा कैसन नहीं के बनल कलो तनी छनी है या तो वही घर दे दिया जब भूंज के 1-2 पीसो खा लेम तनी लेकिन रासा भी लागो लेकिन भेंट ना भइल। मैं मछली कहां बटे कहां रख देलावा खा गेलावा नु तो दिमाग का पागल हो गए हम कहे के धर हम खुद ताकत है त हमरा के मिलो एको पीस त खाई हम आई त का भइल मछरिया मुड़ा का भइल सबसे मेन मुड़ावा रहे मुड़ावा हम खाए वाला नहीं का भइल आर त जे खइले होइए बनैले उनु जानी हम का जानते रे हम तो गोइबो ना कइले चूल्ही फिर बोलबा झूठ एबरा मारा ममता के ऐसा ही में हे हर कतना हो गल बे कहते मारब तो हम कहां ले देम तोरा के मुड़ा मछरी हमार भी धोले के जा बनल बा कराई में के बाजी हमरा कहत लंचन लगाओ तरी माई खइबे ना कइलस भैया खइबे ना कइल भौजी खइबे ना हम खइबे का भइल मुड़ी तो तू खइले होखबे तबे न कहती है यही तर कह दी हैं हम नहीं की खइले पेटावा चीर के दिखाई राम जी रहती तो पेटावा चीर के दिखा देती अपन तोरा आदत तो चोरा के खाए वाला ठीक है कहती है अतहार हम का बता कहते हमर हम जाई ना चूल्हा फिरी तू तो चल के हमर मुड़ा पता लगावो हम पता लगाई मुड़ा भागा लगा दे हम कहां ले पता लगाई रे भैया तक हम एथी आई का खोज करे वाला पंडुबी हनी त पानी में डूब डूब खोजी त के कहां लुकाइल बा कहां बा फिर हाला कइले बिया हम मच्छर धइले बनी हम खुद अपन भागा नहीं ताकत त मिलल ना मछरी मिलल ना मिली मछरी मुड़ा चाप के लुकाई बानी कोना में के ये बोले ना रौरा बे हम बे करम बे करवा दी बे हमरा बोली ना हमारा के देला मुड़ा त हम चाबनी मुड़ा हैं अच्छा ठीक है बाटे
ठीक है बाटे देखो तनी अगर हम ना मिली नु तो आज के बाद मछली में आग लगा देम बनबे ना करी घर में जानी ई बताई जब बुढ़िया के दवाई चलता मछली मुर्गा खइबे ना करी भैया जी खइबे ना कनी बुच्ची जी खइबे ना कनी दीदी जी खइबे ना कनी रौरा खइबे ना कनी देखिर उड़ गइल मुड़वा मैं तू कैसे हमारा कह दे तो हम गोइल हनी हम तोरा खुद कह दे त छनिया बनई हत दी हत एक पीस पहले खाइम 2 पीस ठीक है रौरा के बाद में बतावा तनी रुक जाई अपना घर में खाली हमरा के देख लेबे केने रख लेबे केने ना तो हम बुढ़िया घरे होइए ना के त के खइला सा रुक जाई त पूछो जाओ कर रुकी, एक रुकी, के ले रुकी जाके देला ना ऐसा नु खाए के कुकुर कुकुर ना नुआई रहे हो घरवा हाँ इतना दिन के बाद ले जाके रखी होनी खा सा आई माई ए बुढ़ी तारे कहता आ तार बेर बेर से सर न भइल बा हो तार दवाई न चलता आई तू मछली के मुड़ा तू खातड़ू हो जे घर में खोजाट लागल बा बक लड़े कैसे मरले मुंह में हाथ चल गेल ह घुस ना नु गइल है तो का हो गेल खाई ना इतना दिन हो गेल खइला हमरा हां हम का करे मुड़ा लेके है बगानी में आदमी बैठल बड़न कब तो नहीं खाए के देवे सुना पर मन लाज लगे नेवा गुड़ियावा छोटा की कहाँ बानी जी केने भाई चढ़ जा करे जा पा मातारी के तो लौकते रखे ई का करत रे बुढ़िया खा देख ला कौन तो हमर माई के सुअर बढ़ गइल बा तो है माई के देख हर तब जा ससुर के देख तो हर तड़ू जा नहीं हम खाई ना खाइला खातिर मार भइल बटे मुड़ा खातिर ना जो लेके तो बुढ़िया जो खात रे और छोटा के घर में बवाल मचौले बिया किना दिन फैल बरे ते का हम किना नहीं फर बात बवाल में चढ़ मार बनी तो खाए के मुंह करतड़ू स अरे छोड़ा के कहता नहीं डॉक्टर माना नु कलर लट रे इकुन खाए से नहीं खे पेट खराब होई बुढ़िया नो दूसर बात हमारा बस के बात नहीं यही मेरा चाहिए हां जाइम रे नहीं जाइए के मुंह हम मुड़ी को तो कैमरा खइले बा तू अपना मरद देखियो ले बड़ो ओ बुढ़िया तू ये खतरू तो खाई ना हमारे परिवार में बोला मारा मुंह में अभी होल हो जी जा हां देख ना तू जन्म दिहानी हमारा तो होल करब हमारा रे दवाई साहब दीवारा तो पैखाना का तो खाई ना रे नतिया हमर काल देख के जा रहा दवा जा हां यार जब कर काल दे गए तो कहते तो जन्मा के कह दिया देखा मुंह बनावा जगह ये कैसे मुंह बनावत है तिल काय करते बहाना हो ना खड़ा रोरा का जाना ये खाई छी हम ना खाई वो खइले से मेरा कोनो दिक्कत घर में काम करी दवाई काम करो चाहे मत करो हम नहीं खिजाना से बहुत दवा पा ले ली एगो दवाई नहीं कराई मैं बन दवाई अब चिलारी पले जाए के तैयारी करी हरियर का बस काट के तब मरई हमरा हमनी के मुंह देख खा के मरम हमनी का तोरा मुंह देखी रे ये बताइए कब लेके भगनी क्या करे के बा ई गमनी के घर में आ ये भैया जीरो हो ऐसे पछल बानी बा ओ बिकन देखलुआ भातारे छोड़ के भैया जी खबर खबर कइले बाड़ू यहाँ के हो ना सट जो मुड़ी जो से ये पहले बड़ू के कब समझ से? के घुस जो लात में हमार पीठ सटा तो हम पता नहीं यहाँ के होनी हम लइको के ला डरा बिल के तबाह हे जले पटे भी लेके ने पेटो का निकाल एगो दवाई कराई ना को तो खा के मत कर दो जप खा लो बोला ना तू दादी मारो तो आज मेर ले खइले खातिर नहीं पहिले ना दे ना छोड़ा ना तू आई हो दइयो छोड़ में कैसे बिया रे दादा कहां लेके जा लेके कैसे चूसा सिया मत ले दिया ले ली हयो हमारा कहतिया हयो कहतिया